ತಿರುವಾಯ್ತು ದೋಸೆ ತೆಗೆದು ಹಾಕ್ಬೇಕು ತೆಗೆದು ಹಾಕ್ಬೇಕು Ria? Hey Ria, you're playing this? Tata. Yeah, come. Okay. Tata. ಕಣ್ಣು ಎರಡು ಕಣ್ಣು ಬಣ್ಣಾಗ್ಬಿಟ್ಟಿದೆ. ಹಂಗೆ ಇರಲಿ ಆತ ಏಕರ ಇಲ್ಲೇ ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಟ್ ಕರ ಬೇಗ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಅಂತ. Okay. Unka next game dalle para next game. Ready? Wow. Oh, mama kitla ile. Kitla ile mama. Bore kitla ile na. Mama ye kitla kara tujhe. Wow. Mama kitla अच्छा तुझे. ये अनिल ile. Apun na. Apun na. Ye pura YouTube ta. Esta cola es para pasar a la ciudad. बाउल तुझे फुल देता Pan para ganar तुझे बाउल फुल देता मम्मा Come on. मम्मा देखिए मम्मा तुझे फुल देता porta mandre Put it in the center. porta mandre mama ke second porta man side ke Benito kitla bore kan kehtiya sapda Benito. ಸೂಪರ್ ಮಸ್ತ್ ಜಬ್ಬಾಳೆ सगळ्यांची मिसळ मिळते तुका गाडी घेतले पुरा बंद ಕೇಕ್ ದಾವರಮಚರ್ ಕೇಳಿದ್ಗೆ ಮೊನ್ನೆ ನಿಶಾ ನೋಟ್ ಮಾಡು Cheating, no cheating. निशल No cheating. किशन करते हैं मोटे करते हैं घंटा Timer set करीजे. खाली झालं इस्ता. मका त्यांची पुन्हा लागतात. पूरा रहे असाच आणखी असाच. इनके हजारच आहे कोण पूरा पैसे जाओ पात्रे बाउल ಕೊಡ್ತೀಯಾ तू जैसा है अरे गाडी बुक ಮಾಡಲ್ಲ मध्ये अरे फीडिंग ಸ್ಟಾರ್ಟ್ ये फाइन ना अच्छा मेरा ते कबारच होते ना हो हो हिचे स्पून बरे आसा रियाचे ये बेटे फोन काय नान ते ए असा आणखी असा. 20 पुढे ना मुझ्याकडे स्पूनच लागते आता. ಹುಷಾರ್ रिया पुन्हा लागत असे. ये हम यही पे ब्लैक खेल रहे ಅದು ಮೂವಿ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಇದೆಯಲ್ಲ नहीं पूरा गेम से झालं की तेईचा सब पूरा हां ಪೂರ್ವಗೆ रिया मछली करतात आता पडे हां ಕೈ ಬಳೆ ಹಾಂ Gala, anche cala, senza sale. ಕಾಟ್ಲೆ ಅಲ್ಲ ಅದು ಮುಸನೆ ಅದು ಅಪ್ಪನೇ ನಾವು ಬೋಲ್ ಬೋಲ್ ನಾ ಕಂಡೀಷನ್ ಇದೆ ಬೋಲ್ ಜೊತೆ ಕಾಲೆ ಪೋಳೆ ಕರ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಎಂತ ದೋಸೆ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದ ಮಾರ್ರೆ ಹಾಂ ಬರೀ ದೋಸೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ಅರ್ಧಾಗಿತ್ತು
आगे फुल जाता सांग कोणा कोणाचे कोणा बोलो कोणाचे बोलो तुझ्यान कोल तुझ्याकडे असते गो ಈ ಕೂಯಿ ಒದ್ದೆ ಎತ್ತಾತು ಪೋಚಿ ಪಡೆಯಲ್ಲ गौरी काय सपळे पोळ्या ಹಾ ಮಾಮಕ್ಕೆ ಅಲ್ಲ ಅವಳು ಅದರಿಂದ ತೆಗೆದಿಟ್ಟು ये अंगा नंत ना तळ्या काय ना मोदेकर हा राव राहते मोदे करता हा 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 अंगा कर स्टार्ट करूया हा स्टॉप हा स्टॉप हा ವಾವ್ ಹೂ ಇಸ್ ವಿನ್ನರ್ ಕೌಂಟ್ ವಿನ್ನರ್ ಯಾರು ವಿನ್ ಆಗಿದ್ದ ಹಾ ಕೌಂಟಿಂಗ್ 1 2 3 4 5 ಮೂರು. 7 8 ಓಯ್. 19 ಹಾ 29 ಹಾ 3 ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಅನ್ಸುತ್ತೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಕೊಟ್ಟ ಹಾ ಜೋರ गंमत अशी अंग ಹಾ ಕೊಟ್ಟಿಟ್ಟು ಹಾ ವಿನ್ನರ್ ಇಸ್ ರಿಯಾ ಹಾ ಮೋಸನಾ